kids, welcome to Gugu Kids TV. नेशनल सिंबल्स ऑफ इंडिया, भारत के राष्ट्रीय प्रतीक। राष्ट्रीय ध्वज तिरंगा ट्राइकलर। राष्ट्रीय पशु बाघ बंगाल टाइगर। राष्ट्रीय पक्षी मोर पीकॉक। राष्ट्रीय फल आम मैंगो। राष्ट्रीय फूल कमल लोटस। राष्ट्रीय वृक्ष बरगद बनैन। राष्ट्रीय नदी गंगा नदी द गंगेज रिवर। राष्ट्रीय खेल हॉकी। राष्ट्रीय मुद्रा भारतीय रुपया इंडियन रुपी। राष्ट्रीय जलीय जीव डॉल्फिन। राष्ट्रीय सरीसृप नागराज किंग कोबरा। राष्ट्रीय प्रतीक अशोक स्तंभ द लायन कैपिटल ऑफ अशोका। राष्ट्रीय पिता महात्मा गांधी। राष्ट्रीय पुरस्कार भारत रत्न। राष्ट्रीय विरासत पशु हाथी एलिफेंट। राष्ट्रगान जन गण मन। राष्ट्रीय गीत वंदे मातरम। राष्ट्रीय दिवस 26 जनवरी गणतंत्र दिवस रिपब्लिक डे। राष्ट्रीय दिवस 15 अगस्त स्वतंत्रता दिवस इंडिपेंडेंस डे। राष्ट्रीय दिवस 2 अक्टूबर गांधी जयंती।